गणपति गणेश, मारो भेना सुका जयसिंह आडे, और सब बख्शीश छ, और प्रार्थना चालू करने की शुरुआत। अब लगे लगे अब सेवाभायारो भजन, अब बाई आवडीच बाटी खारीच नाही। आणि महाराज बाटी खारे खायलो, ए, कोण अडचण होईल काय? आता महाराज घणो भारी छ। हा, आरामे बोलाय तू, हा। लीलाबाई तो टक्कर खान धासीच मोठी। हा। वा, लीलाबाई धासीच। अरे, उदय भैया। हा, हा, तू महाराज आज पिसायचं मेरा खाने का। हा, पिसा, पिसा, हा, पिसा। काय बोल मत तू? मग काय करतो? तुझी गरज तो आहे, मला तर मत यावं। हिला पिसा जातो। हा। बोल सेवा भगवान की जय। तो भक्ति बनाना मेरे। ये न जानता नहीं कोई पागल हो रे। चालो, हा। भजन छ नी। भजन छ नी। जना। हेलो। सुलाबाई रामलाल आडे। बोल। YouTube चालू। हमारा सुलाबाई रामलाल आडे। ओ समधी 11 रुपया बक्षीस। पाला सिंह मोहन आडे, ओ समधी 11 रुपया बक्षीस। ये तो पक्षी बनाना मेरे। छेनी येन पट छेनी येन हाता मुंडो छेनी। पछ केती चारो खावच। पाला सिंह नायक। हमारो सुंदर सकाराम राठोड, ओ समधी 11 रुपया बक्षीस भाडो दो ना। बाबा, ई चारो खावच, जनके छ। ए धावरे, धावरे सेवक तू। ए भैया। ए धावरे, धावरे सेवक तू। वा भाई वा। शाबास। अरे भैया, मस्त। वा, वा। बापू बेटो गले नाचे मोर। अरे, साता काटोला। मस्त।